अंधेरी नगरी आ चौपट राजा आ रात में कर्फ्यू आ दिन में बाजा आ बंद हो विद्यालय खुलो आ दारू आ गांजा। अरे भैया पहले के लड़का लड़की कहत रहसन कि अगर तुम मिल जाओ जमाना छोड़ देंगे हम। अरे आजकल के लड़का लड़की कहत रहसन कि अगर तुम मिल जाओ पुराना छोड़ देंगे हम। अरे भैया एगो हमार दोगला दोस्त पूछत रही कि प्यार मोहब्बत कब करे के चाहिए, तो हम कहनी प्यार मोहब्बत कब करो लेकिन मेहरारू के पता ना चले के चाहिए। भैया हो बादल को बरसी मौसम विभाग वाला जल्दी बता देला, लेकिन मेहरारू को बरसी मौसम विभाग वाला के चाचा भी ना बता सकेला। एक दिन अपना मेहरारू से पूछनी का ये सोना बच्चा कैसे होला सोना, तो हमार मेहरारू एकदम खिसिया के काली के रूप पकड़ ले हुए। तो हम कहनी अरे वैसा हम का पूछ देनी कि वैसा खिसिया तारू ये पूछनी हो बच्चा कैसे होला सो, एक साफ साफ कह दो कि बच्चा शरारती होला सो, तो खिसिया के बुझाता कि हमके पूरा घर साफ कराई। भाई शादी में तो लड़की सन के काहे सजावल जाला? पूर्व के हो गिफ्ट कोई सोनो होखे लेकिन पैकिंग जबरदस्त होके के चाहिए। अरे कारी कारी केसिया से को देलू अंधेरा हो, अरे कारी कारी केसिया से को देलू अंधेरा हो, आ बात मानो ये बुची टकला हो के को द सवेरा हो। अंधेरी नगरी आ चौपट राजा आ रात में कर्फ्यू आ दिन में बाजा आ बंद हो विद्यालय खुलो आ दारू आ गांजा।